अच्छा, अब जो है, मैं आपके ऊपर आ रहा हूँ। आपके पिताजी पंडित मांगेराम जी शास्त्री ने जो भजनों की रचना करी है, आप बताओ हो, सौ एक भजन उनके खुद के बनाए हुए हैं। उनका संग्रह कब और कैसे करोगे जी? वो देखो, उपलब्धता के पर आधारित है ये तो। देखो यार, कहाँ उपलब्ध होंगे? आपने अपने मुंह तै कही है कि इतने उनके हाँ, हैं। हैं? इतने हैं। अरे बात आप पर मेरे से उपलब्ध होने कठिन है अभी। कठिन है, लेकिन वो तो इम्पॉसिबल तो नहीं है। ना, इम्पॉसिबल तो नहीं है, वो फिर बहुत जगह जाना पड़ेगा उनके लिए। इसमें देख के कह दो, इनको सारे इकट्ठे करेंगे जितने भी मिलेंगे। बस कोशिश करेंगे हम, जितने मिलेंगे वो इकट्ठे करेंगे। कर लो जी इकट्ठे ये। हाँ, फिर कोशिश फिर कद करोगे? भाई, अभी करेंगे कोशिश तो। हाँ, ये इकट्ठे करो। हाँ, इकट्ठे और बाकी चर्चा जो है, हमने काफी कुछ कर ली है। हाँ, हाँ। हैं? जैसे हमारी पहली मुलाकात थी, हाँ, हाँ। आगे जैसे जैसे मिलते रहेंगे तो और प्रसंग लेते रहेंगे जी। अगले में फिर मैं एक दो बात गा के भी सुनाऊंगा। हाँ, क्यों नहीं? इतनी थोड़ी तबीयत भी अच्छी हो जाएगी। जी, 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 जी। गा के भी सुनाऊंगा। और आपके हारमोनियम पे ही सुनाऊंगा। वो तो बड़ी खुशी की बात है जी। हारमोनियम सुनाऊंगा। ये बात नहीं है। पंडित जी की कोई बात ले लो, मांगेराम जी की या फिर पंडित लक्ष्मीचंद जी की। हाँ। एक कोई मतलब बात पता सुना दो जो आपकी पसंद की हो। पंडित जी की तो बहुत बात सै, बहुत याद है मेरे तो उनकी तो। पंडित लक्ष्मीचंद जी की सुनाऊं कि मांगे जो आपकी पसंद की हो, कोई भी ले लो जी। ये फिर तो मेरा जी गाने नै कर गया। गाने नै कर गया तो माचिस ले दे लो। ले दे माचिस। या केजरीवाल वाली खांसी हो रही है आपके? ना, मेरे तो नजले जुकाम का है ना अभी। वो इत कहने लग रहा ना। है। ओहो, माचिस तो न्यूं तो लेनी पड़ेगी। मैं ले रहा रे। ले रहे हो? वो और मैं बीड़ी पीने ला रहा। अच्छा। मैं तो आड़े ना पी है ना तो इतनी आनंद। ना, बीड़ी पियो आराम से, कोई ऐसी बात नहीं। हाँ जी। नहीं भाई, बहुत दिन हो गए। थोड़ी बहुत दिक्कत तो आस के है। कोई समस्या ना है जी, ये तो अपना घर का साथ है। हाँ, क्योंकि 10-15 साल तो यहाँ खड़े हुई। थोड़ा वार्ता ही लेके लियो। पहले तो भेंट तो बना लूं। हाँ, हे ईश्वर परमात्मा, मेरे एड़े समारो काम। ब्राह्मण सूर्यदत्त सतगुरु मिले, गुरु जी को बार बार प्रणाम। हाँ, म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। ये बात है पूर्णमल। रानी आसन पाती लेके पड़ जाती है और राजा सलेमान आता है उसके, कहती है। बहुत अच्छे से होएगा वार्ता में, अब समय है। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। सजन मेरे रोए बिन सह जागा, मार मेरा रोग सहज मर जागा। सजन मेरे रोए बिन सर जागा, मार मेरा रोग सहज मर जागा। चर जागा बदन मुलाम कटीली, तेग ताण दे नै। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै। दूसरी, सजन मेरे भाग लिखाया ईणा पड़ेगा, विष का प्याला पीणा। सजन मेरे भाग लिखाया ईणा पड़ेगा, विष का प्याला पीणा। सै जीणा मेरा हराम, मंगा के नै जहर खाण दे नै। म्हारा तेरा ना बोलण का काम, मरूंगी मन्ने पड़ी रहण दे नै महाराज तेरा। तीसरी, कोन्या भेद छुपाया छपणा दिखे, कोए घड़ी में खपना कोन्या। भेद छुपाया छपना दिखे, कोए घड़ी में खपना। अपना घर बसा थांबे कुएं में मनै पड़न जाण दे नै महाराज तेरा। ना बोलण का काम, मरूंगी मनै पड़ी रहण दे नै महाराज तेरा। ना बोलण का काम, मरूंगी मनै पड़ी रहण दे नै। मान सिंह इसे छंद धरे, सुण के सबका पेट भरे। ओ। मान सिंह इसे छंद धरे, सुण के सबका पेट भरे। कर गद्दी के न्याय तमाम, दूध जल अलग छाण दे नै महाराज तेरा। ना बोलण का काम, मरूंगी मनै पड़ी रहण दे नै। क्या बात है। हम 10 साल में, 10 साल में आ करी। हाँ, कोई बात ना जी। पर न्यू है, मैं गाण लागे पाछे दो चार पांच चार जाए पाछे खुल जा फिर। इब तो फिर आप एक काम कर लो। आड़े जल्दी शिफ्ट हो जाओ, फिर आपका बढ़िया गला खोल देंगे। ले चलो, अगले साल हो जाएगी बात। हाँ जी। चलो, थोड़ा काम भी रह रहा है, अगले साल हो जाएगी। चर्चा बड़ी अच्छी रही है जी, अंकल जी। हाँ जी। मैं धन्यवाद दी हूँ जी आपका बहुत बहुत। ये इतनी विस्तृत और जानकारी आपने दी। चलो। चलो, आगे लेंदे रहेंगे जी। अच्छा, अच्छा। और दर्शकों को जी राम राम। राम राम। सत श्री अकाल।